पहाड़ टूटे ओह घरी ओह छन, जौना दिने बबुआ के माई जन्मावेली। तनी ना डरेली जाके मौत से लड़ेली ओह दिन, तब जाके बबुआ के धरती पर ले आवेली। नमस्कार प्रणाम बा आप सभे के, स्वागत बा आप सब भोजपुरी जाने वाला बोले वाला के। जवन हम कविता आज लिखले बानी आप सबके सुनावे जा रहल बानी, वो माई के ऊपर लिखले बानी। अगर माई ना रही तो हमनी के जीवन के कल्पना भी ना कर सकत रहनी है कि हमनी के धरती पे अइती जा। अगर धरती पे हमनी के जौन करत तनी जा, आइल बन जा, देखत तनी जा, सब माई के देन बा, बाबू के देन बा, तबे हमनी के धरती पे आइल बानी जा। रउआ केहू से प्रेम करी, कतनो भी रउआ केहू के प्रेम करी, केहू के दिलो जान से चाही, बाकी एगो माई बाबू के ही प्रेम होला जौन निस्वार्थ होला, जौना में एक पैसा भी स्वार्थ ना रहेला। निस्वार्थ प्रेम होला माई बाबू के। तो वही माई बाबू के ऊपर हम एगो अपन प्रथम प्रयास करतानी, गीत लिखले बानी, आप सबके सुनावतानी। कहीं त्रुटि होखी तो हमारा के माफ़ करब, अपन घर के लइका जान के। अगर वीडियो अच्छा लगी तो लाइक करी आ शेयर करी, अपन आशीर्वाद हमके जरूर दी। लाख दुख देहिया पर लेके ना बतावेली, दुखवा के अगिया में देही जरावेली। माई होली माई सब लोग जानता है भाई, रही के उपासे भर पेट बबुआ के खियावेली। ममता भरल बाटे माई के आचारवा में, जवाना में लेके माई बेटावा खेलावेली। दुखावा दलिदर दुर्भागी जाला बबुआ से, तेल तासन कोई करिया काजर जब लगावेली। दुख दलिदर सब दूर भाग जाला, जवना घरी माई अपना बबुआ के तेल तासन कोई के करिया काजर करेली, आँख में या कलिया जब टीका लगावेली, तो सब दुनिया के श्रृंगार फेल हो जाला ओह माई के काजर के टीका के आगे। केहू कतनो श्रृंगार करे, केहू कुछ करो, बाकी जब माई अपना बेटा के, अपना छोट बच्चा के तेल तासन लगा के जब करिया काजर के टीका लगावेले, जब आँख में काजर करेले, तो ओ सामने सब श्रृंगार फेल हो जाला। ओकरा बाद आगे के जौन लाइन बिया तौना में हम लिखले बानी, भाव बा कि जब माई एगो बच्चा के जन्म देले, जब प्रसव पीड़ा से गुजरेले, तब उस समय कैसन होला। दुख के पहाड़ टूटे ओह घरी ओह छन, जौना दिने बबुआ के माई जन्मावेली। तनी ना डरेली जाके मौत से लड़ेली ओह दिन, तब जाके बबुआ के धरती पर ले आवेली। देही से बेदेही होली लाल के करानावा हो, नयन से नीर फिर भी माई ना बहावेली। कबो कबो होला ऐसन समय करावे कैसन, देवे बे जन्म अपन जनावा गवावेली। कतना कठिन बाटे माई बनल दुनिया में, खूनावा से सिंची सिंची दूधावा पियावेली। भाव बा कि जब माई एगो बच्चा के जन्म देले, तो वो क्षण अतना कष्ट से वो गुजरेले, माई वो महतारी अतना कष्ट से गुजरेले कि एकर कल्पना भी नइखे कइल जा सकत। कबो कबो तो ऐसा समय होला, आप सब देखले बानी, सुनले बानी, कि महतारी वो माई अपना बबुआ के मुंह देखे से पहले दुनिया छोड़ के चल गई रहले। वो दृश्य कितना भयावह होला, ये सोच के ही रोआ सिहर जाता। जब एगो माई अपना बेटा के जन्म देले और देवे से पहले ये दुनिया छोड़ के चल जाओ, वो जानत या माई, जितना भी स्त्री लोग बा, जितना भी महिला लोग बा, जितना भी माई बहन बा, वो सब जानता कि जब हम प्रसव काल में बानी, जब हम गर्भावस्था धारण कैले बानी, जब हमारा गर्भ बा, तब इस जिंदगी हमारा रही कि ना रही। जब तक ले सुरक्षित रूप से अपना लड़का के
एगो महिला जन्म ना दे देले तब तक ओकरा पे हर घड़ी खतरा मंडरात रहेला। हर घड़ी मौत से उ मेहरारू लड़की, चाहे आपके घर के होखे चाहे हमारा घर के होखे, ओकरा पे हर घड़ी खतरा मंडरात रहेला कि का होई का ना होई। तो उहे बात बा कि कितना लोग जे अपना बेटा के जन्म देवे से पहले ही धरती छोड़ के चल जाला, मौत के अपना आगोश में भर लेला, मगर तब भी उ माई, उ मेहरारू, उ लड़की, उ बेटी बहन इस चीज से तनिक भी ना घबराला लो आ ओकरा के सह जाला लो। तब जाके कहीं एगो लड़का के जन्म देली महतारी, आ तब महतारी कहे के सौभाग्य प्राप्त होला। आगे बा, एगो बात कहाला पर चारी गो सुनावेला लोग, माई लात खैला पर भी दूधावा पियावेली। रौरा एगो बात केहू के कह के देखी, रौरा के 4 गो कह दी, बाकी जवन लड़का के माई दूध पियावेले उ लड़का के जब गोदी में खिलावेले तो उ 4 लात जरूर ओकरा के मारत हुई, और 4 लात खैला के बाद भी माई दूध पियावेले। ऐसा निस्वार्थ माई के प्रेम होला। भिखी टुकी मांगी कोई 17 जतानावा हो, पोसी पाली बबुआ के कहली जवानावा हो। भिखी टुकी मांग कोई 17 जतानावा हो, पोस पाली बबुआ के कहली जवानावा हो। सदिया बियाह भइल दुखावा थाह भइल, कोना में बैठी माई दिनावा बितावेली हो। अब समझ जाई कि भीख टुकड़ा मांग के माई उ लड़का के जन्म दे के या पोस पाली के जब जवान कर देती है, जब शादी ब्याह होता, इस समाज के हमनी के सच्चाई बा। इस समाज में एगो अभिशाप बन चुकल बा हमनी खाती। हमनी के खुशी खुशी करतन जा जौन महतारी हमनी के जन्म देती है, भीख टुकड़ा मांग के जियावती है, जवान करती है, शादी ब्याह होता, कइल जाता। ओकरा बाद से वो माई बाबू के अब कोना में बैठ के जीवन बितावे के पड़ता। ये हमनी खाती एगो अभिशाप बा हमनी के समाज खाती। आगे बा, बचपन गईल बीत नया लोग भइल हित, कुकुर जस डाटाली माई खनो न खाली माई, सुसुक दिन रतिया बितावेली। कुकुर जस डाटाली माई खनो न खाली माई, सुसुक दिन रतिया बितावेली। जब बबुआ जवान हो जाता रन, बचपन जब बीत जाता तो नया लोग हित हो जाता, आपन लोग गैर हो जाता। और जब माई बाबू कुछ कहता रन तो लोग कुकुरस डांट के बोले लागता। तो ओह बबुआ के बोली सुन के माई कुकुर जस डांट सुन के सुसुक के दिन रात बितावतारी। आगे भाव बा यह गीत के, कविता के, कहे संतो सिर नाई फेरू ना मिली माई, माई बाबू भगवान हवे सबके बतावल जाओ। कहे संतो सिर नाई फेरू ना मिली माई, माई बाबू भगवान हवे सबके बतावल जाओ। जेना करे सेवा बाबू माई के सुबह शाम, समाज में ओकरा के सजा दिलवावल जाओ। कहे के मतलब बा, हमार मेन जौन उद्देश्य बा, जौन हमार मुख्य उद्देश्य बा, कहे के भाव बाएजा कि बाबू माई भगवान हवन, ई सबके बतावल जाई। तो सब जानते बा कि बाबू माई भगवान हवन, बाकी सबके एह पर गौर करे के पड़े, सब एह पर गौर करे, सब ए चीज़ के जाने कि ना हमार फर्ज बनता हमारा करे के बा। तो हमारा कहे के मतलब इहे बा कि माई बाबू भगवान हवन, ई सबके बतावल जाओ। जे अपना माई बाबू के बूढ़ पुरनिया के सेवा नइखे करत, ओकरा खातिर समाज में हमनी के एगो अइसन नियम बनावल जाओ जौना से कि जे सेवा नइखे करत तो ओकरा के ओमे दंड दिवावल जाओ। कुछ अइसन नियम राखल जाओ जौना से कि माई बाबू के जब तक जियता तब तक सेवा होखे, चाहे बूढ़ पुरनिया के सेवा होखे। हमार कहे के भाव ई बा, कहे संतो सिर नाई फेरू ना मिली माई,
माई बाबू भगवान हवे सबके बतावल जाओ, जेना करे सेवा माई बाबू के सुबह शाम, समाज में ओकरा के सजा दिवावल जाओ। ऐसन काम जब होई समाज के भीतरिया हो, बूढ़ा बूढ़ी केहू नहीं रही दुखरिया हो। जब ऐसन काम समाज में होखे लगी तो बूढ़ा बूढ़ी केहू के घर के होखस, हमारा घर के होखस, आपके घर के होखस, चाहे हमनियों के उम्र के दहलीज पे कदम रखब जा, हमनियों के उम्र के दहलीज पर जाइब जा, हमनियों के बूढ़ पुरनिया होखब जा, तो हमनी के समाज के जब नियम रूल रेगुलेशन अच्छा रही तो हमनियों के एह दौर से ना गुजरब जा, चाहे अपना बूढ़ पुरनिया के एह दौर से हमनी के मिलजुल के ना गुजरे दी जा, जौना से कि जे हमनी के जन्म देता, जे हमनी के जन्मा के पोस पाल के ऐसन कर दिलस, ओकरा एक दिन देखे के पड़े कि कोना में बैठ के सुसके के पड़े, एक लोटा पानी खाती, एक रोटी के एक टुकी खाती तरसे के पड़े, चाहे परेशान होखे के पड़े। जे हमनी के पोस पाल के परिश्रम करके ऐसन कैले बा, चाहे हमनी के करत तनी जे अपना बाल बच्चा के, तो वो भी वैसे ही करे। हमनी के साथ में हमनी के भी बाल बच्चा वैसे ही करे। हमनियों के फर्ज बनता कि हमनियों के अपना माई बाबू खातिर उहे अपन फर्ज निभाई जा कि केहू के ऐसन दिक्कत ना परेशानी पहुँचे। तो उम्मीद करतानी कि ये गीत, कविता आप सबके जरूर अच्छा लगी। गीत पे रहुआ पहल करब, हम उम्मीद करतानी। हाँ, गीत में कहीं हमारा गाँव में हम गायकार ना हई, हमारा गाँव में कहीं ना कहीं त्रुटि भइल बा, बाकी ओकरा पर ध्यान मत दीही। जौन गीत के भाव बा, मेन उद्देश्य बा, ऊपर ध्यान दीही। आज के लिए इतना ही। अपने परिवार के साथ हंसत खेलत रही, मस्त रही, स्वस्थ रही। धन्यवाद।